हेलो पिला माने केमिति अछंती मु शुभ आपण मानंकु स्वागत करूछि मो यूट्यूब चैनल अल्टीमेट लर्निंग विथ शुभ रे। चलो आज जानिबा पक्षी मानंकर बॉडी पार्ट्स एवं पक्षी बसा मानंकर नाम। देन लेट्स स्टार्ट विदाउट वेस्टिंग एनी टाइम। एग ई जी जी एग। एग माने अंडा। बीक और बिल बी ई ए के और बी आई एल एल बीक और बिल माने चंचू बा थंट। टीट टी आई टी टीट टीट माने टिकी चढ़ेई। विंग डब्ल्यू आई एन जी विंग विंग माने डेना। नेस्टलिंग एन ई एस टी एल आई एन जी नेस्टलिंग नेस्टलिंग माने पक्षी छुआ बा सद्यजात। फीदर और प्लूम एफ ई ए टी एच ई आर और पी एल यू एम ई फीदर और प्लूम माने पक्षी पर। नेस्ट एन ई एस टी नेस्ट नेस्ट माने पक्षी बसा। टेलन टी ए एल ओ एन टेलन टेलन माने पक्षीर नख। प्लूमेज पी एल यू एम ए जी ई प्लूमेज प्लूमेज माने पक्षीर पर समूह। चिपर सी एच ई ई पी ई आर चिपर चिपर माने पक्षी शाबक। सुपिंग एस डब्ल्यू ओ ओ पी आई एन जी सुपिंग सुपिंग माने पक्षीर झांप। डकलिंग डी यू सी के एल आई एन जी डकलिंग डकलिंग माने पातिहंस छुआ। केज सी ए जी ई केज केज माने पिंजरा। पिकॉक स्ट्रेन पी ई ए सी ओ सी के एस टी आर ए आई एन पिकॉक स्ट्रेन माने मयूर पुच्छ। स्ट्रूट एस टी आर यू टी स्ट्रूट स्ट्रूट माने मयूर बा कुकुड़ा प्रभुति चाल। गस्लिंग जी ओ एस एल आई एन
जी गसलिंग गसलिंग माने हंस छुआ। जदि आपण मानकु मो वीडियो पसंद आसी थाए देन लाइक शेयर एंड सब्सक्राइब। थैंक्स फॉर वाचिंग।